पेंड्रा मरवाही जिला के दोरजा गांव म एक अद्भुत घटना घटे हावे, जेन ह हृदय विदारक हावे। एक 5 साल के लइका ला मधुमक्खी ह काटे हे, जेकर ले लइका के होगे हावे मौत। पेंड्रा मरवाही जिला के दौरजा गांव म एक आंगनबाड़ी केंद्र म मधुमक्खी के हमला करे ले 5 साल के लइका के मृत्यु हो गिस। बताय गे हे कि आंगनबाड़ी के सामने में लइका ह दूसर लइका मन के संग में खेलत रिहिस हे, तभे अचानक मधुमक्खी मन ओखर ऊपर हमला कर दिन। एखर से घबरा के बच्चा ह गिर गिस। आंगनबाड़ी के दूसर मन ओला देखिन, लेकिन फिर मदद करे के स्थिति में नइ रिहिन। लइका के मां ला जइसने घटना के पता चलिस, ओह तुरंत दौड़ के लइका ला मधुमक्खी के हमला से बचाए के कोशिश करिस, लेकिन अस्पताल ले जावत खानी ओखर मौत हो गे। लइका के मां ह बताइस कि मधुमक्खी के हमला ले लइका के जगह-जगह डंक के सेती पूरा शरीर में जहर फैल गे रिहिस हे। आंगनबाड़ी खुला रहिस, खाना उना खात रहिन, इहाँ आत रहिन खेले कूदे में। ओकर बाद खेलत खेलत भाई पाइप में आके मतलब फंस गए लड़का। कोई मदद करे ती ना, कोई कूदे ही नहीं, है ना। मोर लइका ला बचाए रहतिन तो बांच जाए रहत मोर लड़का। जब एक झन लड़का बांच सकता तो मोर लड़का ना बांच सकतिस? चिल्लाए के संती कम से कम गांव गोहर चिल्लाए, मोर घर नजदीक में रही, कम से कम चिल्लाए के संती मोर लड़का ला जाए के कूद के बचाए रहतिस तो बांच जाए रहतिस मोर लड़का। सब चिल्लाते रहिन मगर नहीं कूदिन कोई। एक ठो काट दिया तो किनारे, मैडम को काटा तो किनारे, मतलब जाएंगे तो फिर दोबारा काटे करके। जब काटिस तो दादा साड़ी में या कुछ भी में लपेट के ला सकतिन मोर लड़का ला, बांच सकतिस तो नहीं बचाइन, नहीं, कोई भी नहीं भाई। मैडम निकले रहिस बाहर, हाँ। हम अपन आँखी से खुद देखे हन, बाहर निकले रहिस। लड़का तड़पते तड़पते पूरा एकदम गेथले जाए वो लड़का ला, हाँ। लेकिन कोई भी नहीं छोड़ाइन, इतना फड़फड़ाते रह गए वो लड़का। हाँ। फिर एकर मम्मी कूदिस हे तब जाके बचाइस हे। मैडम तो बस यहीं खड़े रहिस हे भाई, हम अपन आँख में खुद देखे हैं। अरे इतना बहुत सारा रहा भाई, गिनते गिनते थक जाएंगे। खिड़की है वहाँ से। आंगनबाड़ी के अंदर हाँ, वही छत्ता है? हाँ, वही है। वहीं से आता। अपने नानी के यहाँ आया है, वो पता नहीं कहाँ से खेलते आया और ये यहाँ पे मधुमक्खी के, पता नहीं काट रहा था वो। मैं, रोने की आवाज़ आई, अंदर थे हम लोग, एक हितग्राही आई तो वो बोली कि दीदी रेडी टू ईट चाहिए, तो मैं बोली अभी संचालन नहीं कर रही थी यहाँ, घर में कर रही थी, खुद जानते हो आप लोग, तो वहीं है, वहीं दूंगी। तो यहाँ रोने की आवाज़ आई, दौड़ते वहाँ से एकदम से आए, सोची कि पाइप से गिर गया होगा नीचे। तो अब एकदम से देखे अचानक तो वहाँ पे मधुमक्खी पूरा ऊपर फैल रहा था। इतना चिल्लाए, इतना चिल्लाए, दोनों दोनों दौड़े उनके, मतलब चिल्ला रहे थे यहीं पास से। एक बच्चा यहाँ पर था, ये वाला पाइप में, तो वो बच्चा को बुला के मैं तुरंत खींच के ले गई। उसके बाद जो उड़ रहा था वो मेरे सिर पे पूरा चिपक गया। वो लड़का को लेके अंदर, वो हितग्राही अंदर घुस गई, वो दरी के ऊपर चिपक गई, मैं दोनों छिप गए। मैं उधर दौड़ते चली गई, पूरा चिल्लाई सबको कि दौड़ो दौड़ो बच्चे, इतना इतना ज़्यादा था कि मैं वहाँ तक नहीं पहुँच पाई। मतलब बुला रही थी कि सबको बचाओ, बच्चे को बचाओ, पूरा मधुमक्खी चिपक गया है। तो उसके मौसिया दौड़े, वो कथरी बोलते हैं उसको लेके, वो हिम्मत नहीं किया। फिर उसकी मम्मी पूरा दौड़ के और पकड़ के ले गई। आंगनबाड़ी केंद्र म मधुमक्खी के छत्ता बने के बाद भी ओला हटाए के कोनो इंतजाम नहीं करे ले आंगनबाड़ी केंद्र के लापरवाही उजागर होए हे। ए विषय म लइका के मां ह जल्दी ही शिकायत करे के भी बात कहत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।